संगवारी हो, ये हरे मोर घर के वीडियो, जो कि 26 जनवरी के दिन के हरे संगवारी हो। मन स्कूल जाए बर 6 बजे से तैयार हो चुके रहिस हावे और विद्या कुंज स्कूल में पढ़त रहिस संगवारी हो। तो चलो आगे के वीडियो ला आप मन कंटिन्यू एंजॉय। तो संगवारी हो, ये वीडियो ला मैं हर दिखा के इतना मोर मन ह भावुक हो जाथे कि ये मोर घर के हरे, जिहाँ मैं पहिली राहत रहेंव। तो चलो आप मन ह पूरा देखना और लाइक सब्सक्राइब करना संगवारी हो और सपोर्ट। स्वागत है संगवारी हो। ये वाला हरे पिछले साल के 26 जनवरी के वीडियो संगवारी हो, जेन ला मैं आप मन के साथ में शेयर करत हूँ, काबर कि ये विद्या कुंज स्कूल में जब ईशु मन पढ़त रहिस ना, ईशु पार्थ, तब के मेमोरीज हरे। तो मैं सोचेंव कि चलो आप मन के साथ शेयर क्यों ना किया जाए, है ना। तो ये हमर घर के हरे संगवारी हो, जब मैं उहाँ राहत रहेंव ता। तो ये घर ला जब देखबे ना, तो एकदम ज़्यादा मतलब कि मैं भावुक हो जात हूँ। तो मैं सोचेंव कि चलो ये वीडियो ला आप मन तक शेयर करत हूँ। का बोल के, अब तो फिर से नया वाला 26 जनवरी आने वाला है, है ना, 2025 के। तो ये हरे 2024 के, ईशु पार्थ जात रहिस हे स्कूल। और यहाँ पे देख सकत हो, फिर मैं हर ओमन के जाए के बाद ओमन ला तो नाश्ता पानी खिला देंव, फिर हम मन के लिए बनात रहेंव, काबर कि पतिदेव जाए रहतिस ड्यूटी, है ना। तो यहाँ पे देख सकत हो, चीला बनने वाला है। चीला तो बहुत ही फेवरेट होथे, सब हमर घर के लिए तो फेवरेट हरे, और सबको जम्मो संगवारी हो ना, तेखर मन बर भी फेवरेट होही, काबर कि छत्तीसगढ़िया मन ला चीला रोटी बहुत ही पसंद हावे। और साथ में बनत हे देखो भाजी। तो चलो ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय कराओ आप मन हर। तो संगवारी हो, चलो आप मन कंटिन्यू बने रहो, मैं हर आप मन के welcome थोड़कुन देर बाद करहूँ। तो देखो संगवारी हो, जात हे, हैप्पी रिपब्लिक डे बोल। Happy Republic Day. चल जाओ। तो संगवारी हो, एमन हर ड्रेस ला ब्लू वाला पहिन डरिसे, तेला फिर से चेंज करिसे, काबर कि दो यूनिफॉर्म है ना। तो चले गे संगवारी हो, देखे पार्थ जूता वगैरह पहिन के स्कूल, और ओकर बाद फिर आप मन के स्वागत करत हंव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो यहाँ पे देख सकत हो, ये मोर पुराना वाला घर, मतलब कि मोर घर के ही ये वीडियो हरे संगवारी हो, और वहीं से ही स्टार्ट हो रहिस हे, है ना, व्लॉगिंग करना। तो एमन स्कूल से आ चुके हैं, तब मैं आप मन के स्वागत करत हूँ, काबर कि जानत हो ना, 26 जनवरी, 15 अगस्त को जल्दी ही छुट्टी हो जाथे, तो 12 बजे तक एमन आ गे रहिस हवे। और यहाँ पे और फिर खाना वगैरह खात हवे। चीला हीच खात हे, मतलब ज़्यादा बना के रखना करके बोले, सुबह सुबह कहाँ खिलाथे हो। देख सकत हो पीछे में बूंदी और सेव भी रखाए हुए हे। तो यहाँ पे ना संगवारी हो म्यूजिक चलत हे, जो कि आज जान सकत हो 26 जनवरी है, तो सब म्यूजिक चलत हे। तो कॉपी आ जाही ऐसे करके मैं हर ना एमा वॉइस ओवर करत हूँ। जो भी आवाज़ करे हों ते ह तो मोर पूरा मतलब कि गोठियाए हूँ, लेकिन गाना के आवाज़ ज़्यादा आ गे, जेकर से मोर चैनल में कॉपी आ जाही। और वही कॉपी ना आए ऐसे करके ही मैं हर का बोलथे वॉइस ओवर करत हूँ। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो। और ए डहान देख सकत हो, अभी इतना लेट से, आज 26 जनवरी तो लेट से दूध आए हमर घर, जोन ला ओला भी उबालत हावों मैं हर। और एखर मन के आज फुल डे मतलब छुट्टी, मतलब पूरा एंजॉय चलही। तो का का करही तेला आप मन ला देखे ल मिलहू। और ये हरे मोर पुराना घर के छोटे से प्यारा से किचन। और ओकर बाद मैं ऊपर जात हूँ, तो चलो देखथन, अगर म्यूजिक नहीं चलत होही संगवारी हो, तो आप मन ला ओरिजिनल वॉइस सुने ल मिलही, और अगर गाना चलत होही तो आप मन ला फिर से मोर वॉइस ओवर करे ल मिलही। और देखो मोर घर के एकदम प्यारा से व्यू दिखे, है ना। तो चलो देखथन ओरिजिनल वॉइस के साथ आप मन फुल एंजॉय करना। और ठंडी ठंडी हवा चलत हावे संगवारी हो। ये सोचो कि मौसम आज खुल गे, 2 दिन, 3 दिन, मतलब 4-5 दिन तक एकदम मौसम ह बंद बंद वाला रहिस हावे, त खुले हे त अउ ज़्यादा ठंडी लगत हे। तो थोड़ा मैं हर धूप सेक लेथव और फिर मिलथव मैं आप मन से। आप मन, एमन लइका मन ह आगे अपन स्कूल से झंडा फहरा के। और संगवारी हो, आज 26 जनवरी गणतंत्र दिवस हरे संगवारी हो, तेखर बहुत बहुत बधाई। और देखो लइका मन आगे, और यहू मन आप मन ला अलग कुछ बोलना चाहत हे, देखाओ। Happy Republic Day. Happy Republic Day. और हिंदी में बोलथे गणतंत्र दिवस। का बोलथे? गणतंत्र दिवस की शुभकामनाएं। गणतंत्र दिवस की शुभकामनाएं। देखो संगवारी हो, अउ एमन ला स्कूल में झंडा फहराओ, फिर काय मिलिस दिखाओ। तो बूंदी अउ सेव अउ पार्थ के हावे ए डहार। अउ एकर पापा भी आही ना संगवारी हो, त मैं मंगाए हंव बूंदी सेव, काबर कि ना यहू हा हमर भारतवासी मन के लिए एक प्रकार के खुशी में तो मिठाई विठाई खाना बहुत जरूरी रहिथे ना, त एमे बूंदी अउ सेव अनिवार्य हे। तो चलो आप मन बने रहो कंटिन्यू वीडियो में। संगवारी हो, देखव, एकन मैं कुछ चीज बनाने वाली हूँ अपन बाल के लिए। तो मैं बनाने वाली हूँ नारियल तेल से अपन बाल में लगाए के लिए हेयर ऑयल। तो मैं लेत हूँ, मतलब कि एक टुकड़ा प्याज, एक छोटे से, मतलब ज्यादा मात्रा में नहीं, कम, छोटे डंगाली में मीठा नीम पत्ती और करायत, कलौंजी भी बोलथे एला, और मेथी और एलोवेरा जेल। और ये पास देखो बर्तन। तो संगवारी हो, मैं हर ना, मतलब कि जितना क्वांटिटी में, मतलब मोर बाल के लेंथ है, वो हिसाब से बनाथौं और मात्र 2-3 दिन के लिए ही बनाए रथों। ज्यादा क्वांटिटी में नहीं बनाओं, मैं कम में बनाए रथों संगवारी हो, जितना मोला यूज के लिए है उतना ही बनाए रथों और फिर नया बना के लगाथों। मोला जब भी लगाना रथे तब मैं बहुत सारा बना के नहीं रखे रहूँ। अगर आप मन ला ज्यादा बना के रखना है तो आप मन ज्यादा बना के रख सकथो, मतलब कि जितना सामग्री है ना ओकर क्वांटिटी ला बढ़ा सकथो अपन हा, है ना। लेकिन मैं हर, मतलब कि मैं ज्यादा बना के एक्स्ट्रा नहीं रखे रहूँ। मोला जितना जब लगाना रथे, मतलब कि 2-3 बार लग जाए, ऐसे टाइप के मैं हर बना के रखे रथों, एकदम ज्यादा मात्रा में नहीं बनाए रहूँ। तो चलो संगवारी हो, जल्दी से बनाथन, काबर कि ना जे दिन भी मैं बाल धोए रथों ना, तो एला बनाथों और मैं हर लगाथों और एक दिन आड़ करके फिर दूसरा दिन बाल में लगा के मैं हर रखथों और ओकर बाद धोथों मैं हर। तो चलो फिर देरी ना करते हुए जल्दी से बनाथन ये तेल ला। और चलो देखो आप मन कंटिन्यू। यहाँ पे देखो संगवारी हो, मैं हर मात्र 2 चम्मच ही डालत हूँ तेल ला, ज्यादा नहीं डालत हूँ। और तेल ला देखो, और फिर ओमे डाल देथों मैं हर मीठा नीम पत्ती और ये जितना मटेरियल है तेमन ला डाल देथों संगवारी हो, है ना। और थोड़ा थोड़ा कम आंच में रखे हूँ और इसने चम्मच चलात रहा हूँ और ज़्यादा क्वांटिटी में नहीं बनात हूँ। देखत हो ना आप मन, चम्मच ला 2 ही चम्मच के बनात हूँ मैं, ज़्यादा के नहीं बनात हूँ। और मोला तो एकदम ज़्यादा बनाना नहीं रहा है और ज़्यादा वाला भी आप मन बना के रख सकते हो, परंतु मैं ज़्यादा वाला बना के नहीं रखा हूँ। और देखो, इतना बढ़िया, मतलब कि खुशबू आथे एकर। थोड़ा बंद कर देथन गैस ला और लो फ्लेम में ही इसने धीरे धीरे से एला करत रथन। और देखो एकर कलर कैसे चेंज हो गए है, है ना, बढ़िया मस्त कलर चेंज हो गए है। और एकर जो ये निकलही ना संगवारी हो, एला आप मन हा जैसे कि कुछ पे मेहंदी वेहंदी लगाथव, तेमे मिला के पेस्ट ला एल बना के एला लगा सकथव आप मन। काबर कि एला मैं फेंकाव नहीं, ए रखे रहूँ। जे दिन मोर बाल धोना रही ना, त एला पेस्ट जैसे कर लूँ, थोड़ा से और मेथी दाना भिगा के, और वही में फिर मिला के लगाहूँ मैं हर। और ये हर थोड़ा ठंडा हो जाही, ओकर बाद फिर बाल में लगाना है एला। देखो आप मन, ज्यादा मात्रा में नहीं बने है, 2 ही चम्मच के बनाए हूँ मैं हर, ज्यादा वाला नहीं बनाए हूँ। तो देखो मोर हेयर ऑयल ला कुछ इस प्रकार दिखत है। अब एला तो मोला रखना है, जो एक पार के है, जो एखर पेस्ट बनाहूँ ना, तेन ला मैं हर रख दे रहूँ फ्रिज में, और परसों जब बाल धोहूँ तो दिन मैं हर लगाहूँ। चल क्या है? चला रहा था, खत्म हो गया। ओ दे, सबो ला चला चला खत्म कर डली संगवारी हो। और ओती देखो, आहा दे मन ह देखो कहाँ चढ़ के पतंग चलात हे दू झन। अउ कपड़ा लत्ता ला देखव, सुखाए हावे। अउ पतंग मन दिखत कि नहीं दिखत पता नहीं संगवारी हो। ओ दे, एक ठन दिखिस, जूम करत हो। इही लल्ला मन चलात इही वाला हरे। अउ संगवारी हो, मैं हर अभी कंघी वंघी करके आ गे हों छत म, काबर कि मस्त हल्का हल्का धूप आथे त एकदम बढ़िया लागत हे। अउ कपड़ा लत्ता ल भी निकालहूँ ना, ऐसे करके आए रहे हूँ। त पार्थ ह देखत रहिसे पतंग, जो कि ओकर कान पतंग पूरा फट चिरा गे। त ओकर कने एको ठन पतंग नहीं बांचे, कतनो लेवा गे। अउ पीछू डहर घलक देखो, हमर खेत डहन अतना झन मन पतंग चलावत हे, सब अपन अपन छत में। कतेक झन लइका मन ग्राउंड साइड मस्त कॉलोनी साइड चलावत हावय। त संगवारी हो, मैं हर अभी छत में बैठी हूँ अउ धूप जब चले जाही ना, तब कपड़ा उपड़ा निकाल के जाहूँ नीचे। तब तक आप मन वीडियो में कंटिन्यू। छत मा अउ थोड़कुन धूप हावे ना, त मस्त लागत हे, त बैठे हूँ और फिर नीचे जाहूँ। तो संगवारी हो, अंडा आलू सब्जी बनत हावे अउ मैं हर चढ़ात हूँ एला उबाले बर। नीचे से बंद हो गई संगवारी हो, तो चालू कर लेंव मैं हर गैस ला। अउ देखो, चढ़ा लेंव उबाले बर। चलाओ। अउ एती चावल ला घलक धो के रख दे हावों, यहू चढ़ाहूँ। अउ चावल ला चढ़ाहूँ थोड़कुन रुक के, जइसे अंडा उबल जाही तहन ओला एक बार तले ल धरहूँ अउ एक बार चढ़ाहूँ चावल ला। त संगवारी हो, आप मन आज 26 जनवरी रहिसे त कहाँ-कहाँ घूमे ल गेव तेन ला बताहू, काबर कि मैं ह ना कंचो नहीं जा सकंव संगवारी हो, काबर कि हमर घर मोर पति देव के छुट्टी ही नहीं रहाय, त मोला कहीं जाएच ला नहीं मिले। अउ आज के दिन तो अउ एको कनी छुट्टी नहीं रहिस हावे, काबर कि आज के दिन जो घर काम हे ते थोड़ा अउ ज्यादा चलथे, एकर कारण तीज त्योहार में तो बिल्कुल भी छुट्टी नहीं रहाय, त ओ हर नहीं रहिस घर में, त मैं कहीं जा नहीं सकेंव। अउ कल हरे शनिवार, त देखथन कल शनिवार को कंचो जाए ल मिलथे कि नहीं मिले। अउ आप मन कहाँ-कहाँ गेव घूमे ला, मतलब कि ना संगवारी हो? तो संगवारी हो, मोर पति देव आगे अउ मैं आज ओ मंगाए रहेंव, काबर कि 26 जनवरी हवे, त बूंदी सेव लेके आबे, अइसे करके त ओ लाए हे, तेन दिखात हूँ, देखो। देखो, आगे हे, बिजी है फोन में। तो दिखा पार्थ, क्या लेके आए पापा? तो देखो, पार्थ ईशु मन भी स्कूल से लाए रहिस हेवे। ओकर पापा ल भी बोले रहेंव ना, लेके आबे बूंदी सेव, अइसे करके, त उहू हर लाए हावे। देखो, टेस्टी टेस्टी बूंदी सेव। अउ मैं माँ घर घलक रहंव ना संगवारी हो, त हमन मतलब स्कूल पढ़न त स्कूल से भी खान, अउ हमर पापा ह घलक लाने घर में एकदम मस्त वाला बूंदी सेव खान। तब यहाँ घलक मेहर मतलब स्कूल लइका मन, अब लइका मन ह स्कूल ले लानथे, त ओकर मन के खाथों, अउ एकर पापा घलक लानथे। त चलो संगवारी हो, बने रहो, दिखाथों एला। ये तो अभी तक फोन में बिजी हावे, आते ही फोन में लग गए। डब्बा में देखो संगवारी हो, का लिखा है, गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। विनीत में लिखा है व्यापारी कल्याण संघ कुरूद, मतलब कि ये कुरूद के हरे संगवारी हो, बताओ। एती मोर कुकर के ढक्कन ला नी लगाए हवों, उबलने वाला है, तहने लगाहूँ थोड़ा नमक डाल के अउ चढ़ाहूँ भात ला। तो संगवारी हो, चलो मेहर बनाथों, तहन फिर मिलथों आप मन ले। त एकन संगवारी हो, देखो मोर खाना पस के होगे रेडी। अब एड़हन सब्जी भी बनने वाला है अउ मोर अंडा साग बन के हो जाही रेडी। तहन फिर खाना खाही ईशु, पार्थ, ओकर दादी ह। त देखव, एकना खाना बन के रेडी होगे। तहन मेहर तीनों झन ल दे देंव खाना। त ईशु, पार्थ अउ ओकर दादी तीनों झन खावत हे। तहन एकर पापा आही ना संगवारी हो, तहन हमू मन खाबोन। अउ एक बार फिर से संगवारी हो, आप मन ला गणतंत्र दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। अउ चलो फिर आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, ये मोर धमतरी घर हे अउ देख सकत हो, हमन सब कोई खाना वाना खा के बर्तन साफ कर लेन। तो यहाँ पे म्यूजिक टीवी चलतेच हे, तो फिर सोचे कि चलो वॉइस ओवर कर लेथों। तो संगवारी हो, ये मोर पुराना किचन मोर घर के, अउ कैसे लागिस मोर ये पुराना घर के वीडियो हा, तेन भर भर के कमेंट में बताहू संगवारी हो। एकदम से ऐसे लगथे कि फिर से अपन घर में चल देतेंव, है ना। लेकिन का करबे, काम जिहाँ रहिथे इंसान ला वहिंचे ही रहना पड़ जथे। काम से ही तो जीवन ह चलही, है ना, बिन काम के का जीवन चलही। तो अपन काम के कारण ही हमन ह यहाँ आए हन संगवारी हो। लेकिन एकदम से ये वीडियो मन ला देखबे ना, तो मोर मन ह पूरा भावुक हो उठथे, का ही बताओं आप मन ला। तो चलो संगवारी हो, वीडियो ला आप मन कन शेयर।